हरे कृष्णा. आमगेल परम पुरुषोत्तम कृष्ण आणि गुरु परंपरेंतुले सकड गुरुजनांक वंदन करून आयचे सेशन सुरू करूया. पुढे एक मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति सपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं स्वाद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनस्वशी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुश्च एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. भागवत पुराण कोंकणी तर्फेन आयचे सेशन जॉइन जालेल पूरा जनाक हृदयपूर्वक स्वागत करता. आयचे स्पीकर हर ग्रेस जननी माताजी. आमको पुरा जनांक तिगेल परिचय आस. तत्तवळ सेशन घेता. जस्ट फॉर्मालिटी खातीर हांव एक परिचय करता. तांगेल कार्मिक नाम जयश्री कामत. हन्नी हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराज जाले शिष्य. हन्नी हिज ग्रेस लक्ष्मण दास प्रभुजी बायल आणि लेट हिज ग्रेस गोविंद रामदास प्रभुजी आणि हर ग्रेस विलासिनी देवीदास धुव. हांका दोन चेडूं दोगय प्रिचिंगांतू एक्टिव्ह आसाची. आणि कॉमर्स ग्रॅज्युएट आणि हाऊसवाईफ. आणि मंगळूर कुडिपू इस्कॉन टेम्पलाचे एक्टिव्ह मॅनेजमेंट मेंबर. हांका हृदयपूर्वक स्वागत करून आयचे सेशनाक हँड ओवर करता. हांगेल सब्जेक्ट भारी इंटरेस्टिंग. फर्स्ट टाइम लाइव सेशन ऑन वेदिक हिरोइन जानमा देवी. आम्ही मस्त वादला तांगेल विषय. मात्र आता हांगेल सेशना जॉइन जावन ऐकूया. ओवर टू यू माताजी. हरे कृष्णा. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंगलाचरण करूया. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीति नामिने. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणी
निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी। नमस्ते सेवाय सदा पिता प्रभुपाद। हरे कृष्णा। प्रप्रथम जावनु आव मेगेले गुरु महाराज हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनु तंगल आशीर्वाद मागून घेतस। ते प्रकार इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनु तंगेल आशीर्वाद मागून घेतस। आणि आमगेले अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावनशिले श्री कृष्ण परम पुरुषोत्तम तागेले चरण अरविंदाक कोटी कोटी नमस्कार कोरनु मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावनशिले सत्संग आज आमका जानव माताजी हिगेले जीवन चरित्र मुखांतर मेळतस। भारी चंद आईचे टॉपिक सांगूक बाहेर सरलरी कितले वेळ घेवयात म्हाका ओटूची 45 मिनिट्स उल्लोचे सांगला। एक ऑड एक स्पेशल पर्सनालिटी सगळे जीवन चरित्र कशी 45 मिनिट्स अंतू मुक्काल घंटेंदू काढचे म्हणून म्हाका अर्थू जायना जाल्यार आम्ही इम्पॉर्टंट मस्त विशेष जावनशिले तिगेल जीवनांतुले ಕೆಲವು लील पुरा पळोवन आमकां ते कशी आमगेल भक्तींतू आमकां प्रगती येवचेक आमकां सहाय करता म्हणून आमी मना करून घेवया। मस्त इंट्रोडक्शन हांव घेना इत्याक म्हणल्यार तिगेल जीवन चरित्र सांगताना वेळ जाता आनी पावेश ना वेळू मागीर बेजार पावका जाताले ह्यो आनी येदी आयकुया आशिल्ले वेळ असल्यार म्हणून ते देखून आता सान संक्षिप्त जावन सांगचे म्हणल्यार आमगेले गौडीय वैष्णव परंपरेंतू अत्यंत विशेष जावन आशिल्लेक व्यक्तित्व आशिल्लेक माताजी जानवे माताजी। जानव माताजी सकड आचार्य हंगेले आचार्य ती कोण म्हणल्यार नित्यानंद प्रभुले शक्ती बायल डायरेक्ट सूर करची कशी म्हणल्यार गंगादास म्हणून चैतन्य महाप्रभुले क्लोज एसोसिएट्स असंती शिष्य वर्ग तन्नी 5 बाउंड तंतुल एकलेल नाम सूर्यदास म्हणून। तर सूर्यदासाक दोनी चेल्ले चेरडू दोन चेल्ले चेरडू वाले नाम कसं म्हणल्यार वसुधा आणि जानवा म्हणून। सांतकून हे चेरडू वान ओड जताना ತಂಗೆಲೆ ಹೇಳು ಮಗಿರಿ ತನಿ ಕೊರ್ಚೆ कार्य पुरा पळोवन बापूसु आणि आवसूक कळता आणि साधारण चेरडू न्ही हांका येदे दिव्य जावन आशिल्ले गुण आस म्हणटना तांकां आलोचन येता कसं करचें बा हांकां कोणाक वयसून दिवचे कोणा वारडी करून दिवचे मुखारसून म्हणून तांणी आलोचन करता ती गौर गणोदेश दीपिकांतू कसं सांगला म्हणल्यार
चैतन्य महाप्रभू साक्षात कृष्ण ते सकड तुमक गोत्तस सकडाके गोत्तशील विषय ते देखो नो कृष्ण त परम पुरुषोत्तम खई अवतार घेत की खई जव खई तागेले अत्युन्नत सेवक जावन शिलो बलराम तवे ओट्टु वचनाशी रब्बईना हे पंत कृष्णान श्री चैतन्य महाप्रभू जावनु अंगा देव नेतान बोईंतु बलरामु नित्यानंद राम जावन येता तगेल सेवे करू ते नित्यानंद प्रभू बलरामल बायल रेवती ती रेवती हे पंत जानवा देवी जावन येता जानवा देवी जावन येताना ती अत्यंत तिगेला भक्ती अंग दाखवून प्रत्येकलेल्या हृदयांतुय ते चैतन्य महाप्रभू वैरशील ते प्रीती ते सगळ्या हृदयांतुय ती घालता अनेक एक वर्षन पळयल्यारी विंगड कडेन अनंग मंजरी म्हणस ती राधा राणीले बहिणी तिगेले अभिव्यक्त स्वरूप म्हणून सांगतात ती नित्यानंद महाप्रभूले बायल जावन येयली ही जानवा देवी आयची आमगेली वेदिक हिरोईन ती अनंग मंजरीले एक अंश म्हणून सांगतात अनंग मंजरी कोण म्हणल्यारी तिगेल काम कसं म्हणल्यारी गोलोकांतू गेटाले रब्बोनु कोण सकड गोलोक आवत्ता तंका चंद कोरनु वेलकम करचे स्वीकार कोरनु इतर गोपियां पूरा इंट्रोड्यूस करून दिवचे पळे ही असली तिगेल नाव ते म्हूण सांगून तिका इंट्रोड्यूस कोरनु आमका गोलोका वत्तची प्रत्येकलेके एक एक सर्विस म्हणस कृष्णाले नाजले कृष्णाले सेव करचे आमगेले गुरु महाराज संती त्यांनी परा मंजरीस तांका सहाय करचे आमगेल काम अंगा मी कशी तांका सहाय करता ती तशीची थंय गोलोकांत आम्ही ते सहाय करचे एक पंत मायापुराचे जननिवास प्रभूले की एक डिवोटी निमगैल कई प्रभुजी तुम्ही पुरा डेली नरसिंहाक अष्टगोपीसांक कृष्णाक राधा कृष्ण राधा माधवा पुरा डेली पूजा करतल की की वर्स तुक मायापुर त्यांनी सोन चमकलेले ना दाम शिस्ताना तुमका अंगाचे विजन दिसता गोलोकाचे दर्शन जात तुमका आम्ही गोलोकांतू आम्ही पुरा कशी असतात ती म्हणून निमगेल काही त्यांनी सांगेल काही आम्ही गोलोकांतू पुरे एक कुटुंबशे असतात ती आम्ही आमगेले गुरुक ते सहाय करत असतात ती गोपीसाले सहाय करूक गोपीस इंटर्न कृष्णा सेवे करतात ती अनंग मंजरील काम कसं म्हणलं रे आम्ही हे लोक सोडू ते गोलोका पावील कुडले आमका कंची सर्विस म्हणून ती आमका तेही सांगून दिता आमकेक आमगेले ते ओरिजिनल स्वरूपात एक सर्विस असता ते सर्विस कंचे म्हणून ती नित्य सेवे ते नित्य सेवे आमका कसं ते म्हणून ती सांगून दिता ते अनंग मंजरी कसं करत म्हणल्यारी अंगा नित्यानंद रामाले अर्धांगिनी जाऊन येता तशी एक अभिप्रायस तशीची अंग कसं जात म्हणल्यारी या दोन्ही ಚೆಲ್ಲಿಯ ಚರಡುವಾಂಕೆ ವರ್ಡಿಕೆ ಪ್ರಾಯಜತ್ತ ಸೂರ್ಯದಾಸ್ ಪ್ರಭುಕ ಭಾರಿ ಮತ್ ಇವನ ಕೋಣ ದೀಚ ಬಾ ಹಂಕ ಮುಂದೊಗ್ ಜನಕ್ಕೆ ಮಸ್ತ್ ಬುದ್ಧವಂತನಿ ಋಷ್ಯಸ್ಥಾನ
चैतन्य महाप्रभून संकीर्तन आंदोलन सुरू करून झालं आणि संन्यासही घेतला त्यांनी. संन्यास घेतील देखून तांका ते संन्यास आश्रमाचे चिके एक रेग्युलेशन्स म्हणून असतात ते रेग्युलेशन प्रकार पुरा कडने वच्चे जायना संन्यासांक पुरा गृहस्थ आंगेल ಒಟ್ಟು मस्त मेळू ना बायलमेन शाले ಒಟ್ಟು पळोचे ना असं कडे मस्त तांका रेग्युलेशन्स असेल देखून तांते प्रेम कृष्णाला तितले वांटू जायना जनाक अनेक अनेक सेरसूचेक तांका तितले मुखार सुचे जायना. हंगा नित्यानंद महाप्रभू कसं करत म्हणल्यार तो एक वैरागी अवधूतशे कंचेंतू इंटरेस्ट ना संन्यासीच म्हणून येत. चैतन्य महाप्रभू कसं करत म्हणल्यार एक दिसू नित्यानंद महाप्रभू येता येऊन चैतन्याक मेळू येता ना त्याचे काही पुढे एक ब्राह्मण नित्यानंद प्रभूले कंप्लेंट सांगू आईल्यावरी महाप्रभू येऊन मेळता. चैतन्य महाप्रभूला सांगतो तो अशी नित्यानंद प्रभू नड्याते समना तो पुराण मना भांगर ते पुरा करून घालता मागिरी तागेले एसोसिएशन समना अशें कड म्हणून सांगता ना महाप्रभू खुशी जायना ते ऐकूचेक. चैतन्य महाप्रभू सांगता म्हाका नित्यानंद प्रभू कसले कोरो म्हाका तागेल वैरी भारी आदर दिसता. इत्याक म्हणल्यार एक स्टेटमेंट सांगता तो खंयचे लिकर हाऊसा भितरी चोड खंयचे बायलमेन शाले ಒಟ್ಟು उल्लव म्हाका कसले ना हांव ताका प्रदक्षिण करून नमस्कार घालता तितले मट्टा म्हाका विश्वास तागेले तितले मट्टा म्हाका आदर आसता तागेले वैरी म्हूण सांगता. आणि चैतन्य महाप्रभू एक मस्त व्हड एक डिस्कशन दिता ते इथे म्हणल्यार आम्ही कशे आसू का ते जागेक सूक्त जावन आम्ही एक स्थान घेवका जाता. ಕೆಲವು ಕಡೆನ प्रचार करका जाल्यार ಕೆಲವು वेस घालका जाता. ते कशी आमगेल भगवद्गीतेन तू सांगला कर्म करता जाल्यार तो कर्म करना तिला वरी दिसता कर्म करना तिला वरी आस म्हण जाल्यार तो कर्म करतशे दिसता. ते 4 अध्यायान 10 सांगितलंच पळय ते आम्ही मना करून घेवका. एकलो पळयताना पूरा वरडीके वता पूरा नमने गमत खाण करता म्हण दिसू पुरो जाल्यार आंतरिक जावन तो वैरागी जावन आसतालो. ते तशे सुका तू म्हूण सांगून सांगता आमगेले जीवनांतू आमगेले उद्देश कसले कृष्णा प्रेम प्रचार करका कृष्णाले नाम प्रचार करका ताका तकतकी जावन आम्ही बाहेर जावन अंतरे निष्ठे बाहेर विंगडाची अंतर जावन आम्ही निष्ठेर सुका बाहेर लोक व्यवहार बाहेर बाहेर तुकुनो लोक व्यवहार तशे सुका. ते भक्ती विनोदास ठाकूराले एक पद आस पळय त्या पदांत तशी सांगता भक्ती विनोदास ठाकूर गृहे टाको वने टाको सदा हरिना नाही तुम्ही वन आरभ्यंती नाही रन आरभ्यंती नाही गरले राभ्यंती खरी जाजला राभ्यंती जलरी सदैव हरी बोलेडा सुख दुःखांतू सुखे दुखे बोले नको वदन कोरो रे संडार के ना हरी नाम जाऊ का रान राभ्यंती सिटी राभ्यंती सुखांतू दुःखांतू पूरा केदना हरी नाम जाऊ का. अंतरे निष्ठे बाहिरे लोक व्यवहार तेची अंगा महाप्रभू
नित्यानंद प्रभू पळयलेले कुडले सांगता तू वरडी कोरका म्हण. नित्यानंद प्रभू का आश्चर्य जाता, हा वरडी कोरका हांव एक अवधूत शास वय वरडी कोरका इतेक म्हळ्यारी आम्ही या संकीर्तन आंदोलन सूर्य केला हे परंपरे आमगे नंतर कोण चलयसिता. तू वरडी कोरका इतेक म्हळ्यारी देव सांगता हांगा महाप्रभू मुखार सुनू तुगेले कुटुंबेंचो हांव जल्म घेता आणि तुगेले एक बायल हे आमगेल परंपरे मुखार सुन व्हरता म्हणून कसले भविष्यवाणी सांगता महाप्रभू. देवाल खेळ कशी कोणाकय मना करून घेवचे जायना, देव कशी सांगता की तशी. सीतेक रान्ना सोडका म्हणले, कोणकी अपवाद गेले सीतेक रान्ना सोडले. तितली मोग कोर नाशिले ते गोप्यांक कृष्णान कशी की सोडले, तितली प्राण जावन आशिले ते गोप्यांक ताण सोडून तो मथुरा चमकलो नाही मे कशी म्हणून सांगू जायना. दावाल खेळो महाप्रभूची गृहस्थ जावन आशिलो ते नमून प्रीती करता आशिल ताका. विष्णुप्रिया सची देवी आवसू जाल्यारी एक दीस पक्कनी संन्यास घेतले. तेचे आता संन्यासी अवधूत जावन आशिलो नित्यानंद प्रभूक महाप्रभू भरडी करून घेवका म्हणतस. दावाल खेळ कसं म्हणून सांगू साध्य ना, आमक ते मना करून घेवचे साध्य ना. हे आमगेले ऐहिक बुद्धी आमगी ये प्रकृतीचे गुणा भितरी बद्ध जावन आसंती ते देखून आमक ते अर्थ करून घेवचे साध्य ना. पयरी हांगा कोड्याळ अंतू बुरी जन दास प्रभुजी आयिलंती तंगेले माताजी घेवन 7 दीस की 8 दीस की राबून आशिलंती. आम्ही एक पंत पळोवन पळोवचे चमकल्यांती तेन्ना म्हगेले दुवेन एक डाऊट निमगेलेले असं म्हणल्यारी प्रभुजी हांगा गोलोकांतू कसले षड्वैरी पुरा कसले ना म्हणता नवे जाल्यारी हांव काणी अंत पुरा आयकता राधा राणी कनी चंद्रावली तिक्का तांक दोग जाणांक वैरत्व म्हण ऐकला ते कसलते ते कशे अर्थ करून घेवचे म्हण. तेन्ना माताजीन सांगिले ते आमकां अर्थ करून घेवचे साध्य ना. इतेक म्हळ्यारी ते स्पिरिच्युअल वर्ल्डाचे ते फिनॉमिना आमगेले मेटेरियल बुद्धियंतू मेटेरियल कॅल्क्युलेशन्स ते चलना. आम्ही हांगा बद्ध जावन आसंती ती त्रिगुणांतू बद्ध जावन आशिल्ले देखून आमकां ते कसल ना मना वैर म्हणून आमकां सांगूक जायना. ते वैर नाही ते कसं म्हणून आमकां अर्थ करून घेवचे काही जायना म्हळ्यार त्यांनी. तशी धावाल खेळ आमकां अर्थ करून घेवचे साध्य ना. अशें आसतना आमकां वर्डीक जावका म्हणून सांगता नित्यानंद प्रभू ओपवता. ओपोवन एक ब्राह्मण येता. ब्राह्मण येवन एक ब्रोकरशे जावका ना वर्डीक एक अशी सूर्यदास प्रभुले गरलेगी दोनी ಚೆಲ್ಲೆ ಚೆರಡು ವಸಂತಿ ಇದು ವರ್ಡಿ ಕೊರ್ಕ म्हणून सांगून ते व्हरता. ते व्हरताना तांका तितले खूश जाणांक सूर्यदास प्रभूक आनी एक पण वैराग्य जावन आशिल्ले नवे संन्यासन कशी ते तांगेल वर्ण आश्रम चेंज करताना ते वर्डी करचे म्हणून सांगून जायना म्हणतक. जायना म्हणताना ते भितरी वसूद असता ती मालगाडी दुव ती ते बो चुकून पडतकय बो चुकून पोणो तिका ಬೋದು ಏನ डॉक्टराक वैद्य आपण हाडताना वैद्य सांगता ही आता मरता म्हणून. तशी मेल्ली म्हण जाता आणि तिका अंत्यक्रिया करू वताना ते ही कळत ताका एक सखीची नित्यानंद प्रभूले एक लिहिली आहे म्हणून सांगून तो बाप्पो सोपास वचून पाय धरता. हांव चुकी जाल्ली सांगिले मेगेले दुवेक वर्डी करून घेवका म्हणून. तशी नित्यानंद प्रभू
तिका पळोवचे येता स्मशानांतू ते पळोवचे येताना ते नित्यानंद प्रभुले शरीर लागून ते वारे वसुधा लागताना वसुधा माताजी लागताना तिका जीव येता अशी तांकां गडद वारडीक जाता आणि एक दिसू तिगेल बहिणी जानवा देवी तिने प्रसाद दिवचे येता वाडू येताना नित्यानंद प्रभूक एक वार येऊन तिगेल ते घुंगट म्हणताना वारल शिगलचे त्यांनी ते उबून वताना कसं करता म्हणल्यार हंगा पळोवचे नक्का तक्का म्हूण सांगून ताण मिगेल तोंड पळोवत नक्का म्हणून ಈಗ ಬಡ್ತಸ್ತಾ ಕೂಡ್ಲೆ ತಿಕ್ಕ ಅನೇಕ दोन्ही हात येत काही अनेक दोन्ही हात येऊन ते दोन्ही हाताना ती तोंड बंद करत काही त्यांना तांका कळत काही नित्यानंद प्रभूक ही मिगेले सनातन ही शाश्वत जावनशील कॉन्सर्ट ही मिगेल अर्धांगी ही रेवती पुरुजल्मांतू ककुग्मी तगले दूव रेवत रय्याले म्हणून कळत काही त्यांना तो मावाला सांगत काही मका वरदक्षिण जाऊन मका हिक वर्डे करून देऊ का म्हणते तशी तिगलोटी गडद वर्डेक जाता मागिरी त्यांनी वर्डेक झाल्यानंतर हंगा सची माताला वता काही सुरवेरी और सची माताला वचून ते भारी चंद करून ती आपणले चेरडू आवरी तांक पळोवन घेऊन तिका चैतन्य महाप्रभू विंगडने नित्यानंद प्रभू विंगडे तांक संकडाके चंद करून पळोवन घेऊन आशीर्वाद दिवन आमगेले भाषेर सांगजेला ओंटी बोर्न तशी तिका तांक दोग जाणांक हंगा अद्वैताचार्याला पटयता अद्वैताचार्याला थंय राबता काय दे दिवस नवे होर पुरा आणि थंय तशीची तांगेल बायला सीता ठाकूराणी दिवाय तांक चंद करून पळयता पळयल नंतर त्यांनी तांगेल गांवा वता थंय कसं जाता म्हळ्यार थंय सेटल जाता त्यांनी करदाहा म्हणून ते गांवा नाव करदाहा ते करदाहा तू त्यांनी मस्त प्रचार करता ती प्रचार करणं तशीची प्रचार करता असताना वसुधाक 8 चेरडून जाता काही स चेरडून जाता काही स चेरडू त्यांनी ते चेरडू मरता काही मगिरी 2 चेरडून जाता काही वंता काही ते 2 चेरडू कोण म्हळ्यार वीरभद्रू म्हण एकलो आनी एकली चेल्ली गंगा म्हण ती गंगा आमगेले गंगे अवतार गंगे आणि वीरभद्रा क्षीरोदकशाही विष्णूले अवतार हंगा हिक चेरडून जायने ती जानवा माताक तशी त्यांनी एक चेरडाक दत्त घेता ती रामचंद्र म्हणून ते रामचंद्र आणि हे 2 चेरडू 3 चेरडू उग्गी वळांजावन चेरडू असं ओढ जायने ती तिथली भितर ती मलगडी वसुधा माताजी देह त्याग करता मागीर हे 3 चेरडू काही पळयलेले शिक्षण दिलेले मागीर अध्यात्म जावन जेवो पुराय नमने चंद करून मोगारी वाडयलेले जानवा माताजी ते 3 चेरडू काही ओढ करता हंगा दीस वता कसं जाता म्हळ्यार हंगेले महाप्रभू एक दीस तुमक गोतस तोटा गोपीनाथ देवस्थान जगन्नाथपुरींतू थंय केन्नाय सांजी म्हणटाना गदाधर पंडिता लोटू भागवत काणी ऐकूचे गदाधर पंडित कोण साक्षात राधा राणीले अवतार कित्याक म्हळ्यार चैतन्य महाप्रभून कृष्णान चैतन्य महाप्रभू जावन हंगा अवतार घेताना देव नेताना राधा राणीले भाव घेवन येवचे चैतन्य महाप्रभू उद्देश कसले राधा राणीले प्रेम महिम कसले राधा राणी कशी जत्ता मिगल कंची क्वालिटी तिक प्रीती गुण तिक प्रीती आणि हांव तिगेले प्रेमाक स्पंदन करताना तिगेले ते सूख कसले म्हणून
मक कोळका आशिले म्हणून कृष्णान आलोचन कोरनो ते कोळका रीत राधेल भाव घेवका याद्रा राबून एक मनशा कशी हांव दिसता म्हणून कोळका री ते मनशाल भाव हांव घेवका तशीची कृष्ण चैतन्य महाप्रभू जावन हे भाव राधा राणी भाव घेऊन येताना राधा राणी गोत्तेस हक्का सेसूचे जायश ना मेगेल भाव घेऊन हो तो गवतस भुईन तू तितले सुलभ ना हांव ते भाव अनुभविसिलेले तागेले विरहाचे ते पूरा तक्क ಕೆಲವು ಪಂದ ಅನುಭವಿಸುಚೇಕ ಶಕ್ತಿ ಮೇಳೇಶ್ನ ते देखून तागलो टू हांव आसुका म्हळ्यार कितें रे राधा राणी गदाधर पंडित जाता कडेर म्हणटाना ते गदाधर पंडितान भागवतम केन्नाय महाप्रभू सांगचे तोटा गोपीनाथ म्हणून एक देवस्थान आसा जगन्नाथपुरी गेल्यार तुम्ही सकड पळयत तोट म्हळ्यार गार्डन अंत ते तोटा गोपीनाथ अंतू केन्नाय सांजे बेसून सांगताना एक दिसू महाप्रभू ते देवस्थाना भितर वता आणि तोटा गोपीनाथ ते मूर्ती ओटू भितरी मर्ज जाता ऐक्य जाता हे पळोवन गदाधर पंडित तशीची साक्षात राधा राणीला अभिव्यक्त त्यांनी तांकां सैसूचे जायना चैतन्य महाप्रभू नातिले त्यांनी देह सोडतांती मागीर स्वरूप दामोदर देह सोडतांती सार्वभौम भट्टाचार्य अद्वैताचार्य अशी पुरा जणे रघुनाथ दास गोस्वामी पुराय रघुनाथ भट्ट आणि पूरा देह सोडताना कोणी नांती कडेर म्हणताना तशें आसताना नित्यानंद प्रभू कसले एक पंत एक सगळे पंचतत्वाची ये भूईन तुकुन अदृश्य जातांती कडेरी नित्यानंद प्रभू अदृश्य जाता आता जानव माताजी मात्र प्रति आचार्य अत्तशील आचार्य जीव गोस्वामी मागिरी श्रीनिवासाचार्य मागिरी गोपाल भट्ट गोस्वामी तांणी पुरा बेजार करतांती हंगेल पुरा हन्नी पुरा नांती नवे या मलगड आचार्य पुरा कशी आमी वंचे आणि आमके एक हेड म्हूण नकवे कोण तशेलेरी तांणी पुरे जानव माताजी का आचार्य म्हणून स्वीकार करतांती तशी जानव माता एक दिसू वृंदावन येता मथुरा तूच तिका स्वीकार करूक जीव गोस्वामी मागिरी आनी पुरा राखतांती तांणी पुरा तिका वृंदावन पूरा दाखयतांती दाखोवन जाताची एक दिसू ती राधा कुंडा वचका म्हणटा ते रघुनाथ दास गोस्वामी असता रघुनाथ दास गोस्वामी भारी खुशी इत म्हळ्यार तांणी 2 दिवस 3 दिसा एक पंता एक कटोरीन तू ताक पिवचे शक्ती ना शरीराक मन मात्र कृष्ण प्रेमांतू यौवनशे ती राधा कुंड येत म्हणून सांगून ऐकून खुश तांकां म्हळ्यार ती तांकां वृंदावना वचून ती पळोवचें जायना ते कसं घात म्हळ्यार रघुनाथ दास गोस्वामी लोटू ती मस्त दिसू ओट्ट असता ओट्ट जावन तांगेल्या तुकून पुराय मन करून घेता तिका ब्रज वासी म्हळ्यार भारी खुशी जानव माताक ते एक दिसू तिका कसं जाता म्हळ्यार एक कोळलाचे सूर ऐकता
कोळला सूर ऐकूत पळयताना राधाकुंड अंतू तेई श्याम सुंदर तगले त्रिभंग रूपारी रबला ಒಟ್ಟು ರಾಧಾರಾಣಿ ಸ ಅಷ್ಟ ಗೋಪಿ ಸದ್ದಿ ते दर्शन मेळ्यार जागेरी अते आमी राधाकुंड चमकल्यार आमकां पळयत जानवा बैठक म्हण सांगता ते इतून एक गुप्त जावन एक मॅटस काही राधाकुंड मध्येंतू ते राधेలని कृष्णाले लीली जावचे जागेरी त्याची ती वत्तशिली म्हणून सांगता ती तशीची अपास हंगा गौड देश येता ती गौड देश येताना तिका प्रती देवस्थान चमकलेले धवाल मूर्तीले पुरा उडगासू वृंदावन असताना ती एक दिसू एक देवस्थान वता एक दीस राधारमण वता एक दीस राधा गोपीनाथ वता एक दीस राधा वल्लभ वता मागिरी मदन मोहन वता राधा गोविंद वता एक दीस एक देवस्थान वच्चून ते दावाक भोग करून दित ती भोग करून जाताची ती हर दिवस मागीर ती गेले काम कसं म्हणल्यार मस्त प्रसाद करून भक्तांक पुरा वांटचे हे आमी शिकू का आमकां राजभोग करूक इंट्रस्ट दावाक आमी भोग केले म्हणून एक फडपण जाल्यार खंयचे भक्ताक एक कसले एक अपास 10 जण आयले ती भक्त एक शिता घाली काही सेंटरांत आमकां काही जो काम सांगल्यार अपास घालकावे आमकां भक्तांक रांदप करूक इंट्रस्ट ना दावा मात्र म्हळ्यार आमकां चिके गत्तू करूं न्हू 4 जणांला सांगेत वा आयच मेन ड्युटी सा कमी हांव रांदप केलेलें हांव ते आमी जानवा माताजीले शिका प्रत्येक भक्तांक तिणे कितली रांदप करून वाडले रे तीन खावचे ना काही पूर भक्तां वाणू पूर आचार्य वाणू मागीर तांणी तिगेला मागची काही माताजी तुम्ही खायंती कितली वेळ जाला आमकां मात्र वाडत ती खायंती प्रति एकलेले प्रसाद जावन सांजे म्हणताना आनी कोणेय ना म्हणून खंडीत केले नंतर मागीर तीन खावचे शिल्के प्रसाद आणि मस्त दावाक आभरण पुरा करता शिल्के ती दावाक खंय वृंदावन सोणू मागीर गौड देशांत वत्तची ते तुकून आभरण पुरा कोरून दावांक पेटयता शिल्के कोणेया कडेवचे असलेरी आमगेले हे म्हणटा म्हाका कुडगास येयले आमगेले गरलेगी पुढे गोविंदराम प्रभुजी नासताना गोपी परिणन दास म्हणून त्यांनी कोण म्हळ्यार आमगेल प्रभुपादान 10th कॅन्टो कितले की एक अध्याय जाताना भागवत बरयताना श्रीमद भागवतम बरोवन 10th कॅन्टो 40 की कितले की अध्याय जाताना त्यांनी देह सोडता ती देह सोडल्या नंतर मागीर ते बूक कळयना कोणाके प्रभुपादान बरयलेले नाही म्हणून ते नमुने वाजून तेच स्टायलारी गोपी परिणन दास म्हणून त्यांनी कंप्लीट केलेले ते बूक त्यांनी मेगला अन्न असताना घरला येत आशिल्लें ती आनी तांगेले माताजी अर्चमुडी माताजी म्हणून तांगेले पुता घेवन आमगे ते मस्त बंद राबिल आस तेन्ना फर्स्ट तीन येताना सुरवेर दावा ಕೂಡ नमस्कार घालून आमगेल कृष्णाक शिलेच कृष्ण कारकाल रंजाल गोपाल शणयन केलेले भारी चंद आस इतलस ಒಟ್ಟು गाय आस तीन पळोवन एक उशी पाविल आस इतली चंद कृष्ण कितली चंद कार्णिके म्हण सांगून भारी चंद म्हणून तीन फर्स्ट पळयलेले कूडले कसं केलेले म्हळ्यार आमगेल कृष्णाक ते तिगेले हात दवरून मत्तेर शापळ इतले हळीत काडले मागीर गळ्याचे शी म्हणली हाताचे शी म्हणली कुर्टाचे पायाचे पुरा हळीत काडले आणि ओपास हांगा आशिल्ली ती वत्ताना तिणे चंचंद दवे आणि नीळ मोतयेचे पुरा कितली चंचंद सन्न नेक्लेस किरीट मागीर कुर्टा पट्टो हाता कंकण पाया गेज्जे पुरा कोरून गांठी घालनी वापस घालून पळयता जाता की म्हण सांगून म्हणून
चंद करून तांक सकट तेची एक टाइमपास कृष्णा पळोवन आमी खंयचे गेल्ले गेल्ले री चंदस म्हणचे तेंच सोडचे न्ही वे न्ही तशी न्ही बद प्रीती तांकां बद साक्षात ब्रजेंद्र नंदन मूर्ती नाही ते साक्षात ब्रजेंद्र नंदन म्हण तांकां मना वता ते देखून त्यांनी तांकां आभरण पुरा कोरून तिने दिलेलेस कितले चंद तशी तक्का म्हणचे रियल लव आम्ही भारी चंद तुमगेल गेले गे म्हणल्यार विसरले 10 दिसांना काही पळेल कृष्ण त्यांनी तशी नाही अपास तेच आलोचन करून तांकां गोतस तेच करतशील ती मागीर अपास मिगेल वेळार पळेल वेळार जायवे कोरून दिव कावे म्हण सांगून तेची ಮತ್ತೆ तू पाप तशीची ही जानवा माता कसं करता म्हळ्यार गौड देश पावील नंतर मस्त आभरण पुरा एक देवस्थानांतू राधा गोपीनाथाक राधारमणाक मागीर गोविंद देवाक पुरा पेटयत आशिल्ली ब्रजवासी म्हळ्यार कितली प्रीती म्हळ्यार तिका त्यांनी बेजार पावचे पळोवचे साध्य ना एक पंता ती यमुना स्नान जावन भायर येताना एक बामूण बायल रडतशिल्ले काही सुमार जण आसा ते बेसले ती ಒಟ್ಟು रडत असताना कसं जल्ले विषय म्हण निಮ್ಗೆ ಆಯ್ತಾನ ಹಂಗೆಲ್ ಚೆರುಡು ಮೆಲ್ಲಾಕೈ ಮಾಡಿ ತೇನಿತ್ ಕರೈಲಾಕೈ ಓ म्हणताना ती ते मडेले ಚೆರಡಾಲೆ ಮತ್ತೆ वेರ್ತುकुनु हा तशी परिस्थिती आणि ते आवसंत काही नक्का तुम्ही पुरा वड्ड आचारी तुम्ही दवाल साक्षात दवाल पूज करताल तुम्ही आपण का भ्रष्ट जात नव्हे मेल्लेल शरीराक अपळरी आपण का म्हणताना ना बा व्रजवासी तो केदनाय ताका अपळरी भ्रष्ट जायना कलमश ना व्रजवासील शरीर ते म्हणून सांगत काही तशी सांगून तिने हा तू तीन मत्या वेरतून काढताना विचारडाक जीवेत काही जीवेतंतानी पुरा पायार पडता काही भारी तू गेले एक कारणीक हे म्हणताना ती सांगत काही मक्क पाय पोणू कांती पुरा ते चैतन्य महाप्रभुले ಹೇಳು ತಗೆಲ್ ಲೀಲಿತೆ ತಗೆಲ್ ನಾವ್ ಕಡಿ ಅಂತಿ ಕೃಷ್ಣಾಲ್ ನಾವ್ ಕಡಿ ಅಂತಿ ಕೃಷ್ಣಾಲ್ ನಾವ್ ಕಡಿ ಅಂತಿ म्हणू व्रजवासी पुरा ती कसाला दीक्ष दित काही इथलं काय म्हणलं री प्रत्येक तिथं सगळं जाल्ल्यानंतर मस्त लिहिली असती गेले ते सगळं जाल्ल्यानंतर ती प्रत्येक तिघेल पायार पडता काही त्यांना एक पंत तिने व्रज हंगेताना कसं जात म्हळ्यार एक चंडीले देवीले एक गुंपो भक्त त्यांनी तांक झाळेत काही तिघेल वैरी कित्याक प्रत्येकल्याने तिघेल पायार पडका कसं मन शक्ती अस म्हणजे जावका न्हू तिका आमगेले देवीले काही होडीवे ती राब तिका हे करूया म्हण सांगून तेगळसूया म्हण सांगून त्यांनी देवीला मागून घेता काही तू करून प्रार्थना करता काही देवी तिक कशी पण नाश करका तिगेल ना वैर येत असं म्हणून सांगून पूज करता काही त्यांनी आणि ते रात्री तांका चंडीले सोपान पडत काही जाग्रते मी गेले जानवा माताक तुम्ही तशी मागून घेतील तिगेल विषय केदनाय तुम्ही तशी लेखूनच निगेला आराध्य तिगेला वचन माफी निम्गे अंती म्हणून सांगून नादेला राव तुम सकड़ा के नाश करता म्हणून सांगत काही तशी त्यांनी पुरा तिगेल पायार पडता ती तांका पुरा ती दीक्ष जित काही मागिरी अशीची सकडाने उल्लोन घेताना ती तिथलं होडी म्हणताना एक पंत 4 डेकाइड्स आणि लेखता काही गेल्या की कंडापटी दुड्डस दिसता केदना पळयल्यार ताकाड वता डिसायपल्स घेवन शिष्य वर्ग घेवन हिक्का खमका हंगेल पुरा खमका म्हण सांगून एक पंत तांणी रात्री एक रुक्का मुळांतू
निद्दो नसता निद्दो नसताना ते चॉर पुरा एक साधारण एक 50 मीटर दूर सकैते चॉर नीत पडतंका नीत पडतची तांगला शिल्पुरा दोच कोरिया म्हणून सांगून त्यांनी प्लॅन घालतांती तांक पूरा नीत पडतची आणि अद ये कसले कमांड दित कैतो हेड धाव्यांती तांका तांगला शिल्पुरा काढियांती धावताना कितले धावले री तिगेले पाहुणात काही धावतात काही ಒಟ್ಟು दिसत काही ती लागी 50 मीटर दूर झल्लेरी तिगेला पाहुणात काही तिकडे धावतात म्हळ्यार सकाळी ताय धावता काही त्यांनी मधराती सूर केलेलं सकाळी ताय धावून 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 पूर जाऊन सूर्योदय जत्ता त्यांनी पुरा उठयतांती जानवा माता तांगे तिगे शिष्य वर्ग पुरा उठयताना पळयताना आणि पुरा धावतस ती पूर पूर जावन तो गुपडताक तो गुपोवन तांक कळत काय तांगेल चुकी कसं की हे जाय ना आमका म्हणून सांगून त्यांनी शरण घेता काय तिगेले शरण घेऊन येई आणि ती म्हणताना तांक उठून चमकूचे जायना त्यांनी गॉड करता काही गॉड कोरून तिगेला वत्ता काही गॉड कोरून वत्ताना इतले रात्री सगळे रात्री त्यांनी धावणे तांका ते पावचे जाण्यातील ते दूर खाली गॉड करून एकची स्टेप काढची भितरी ती गेला पावतात त्यांनी लाग येईल कुठले ती तांका शरण दिता आणि शिष्य करता काय तांका दीक्ष दित का हरिनाम दीक्ष दिवून तुम्ही हरिनामात संग घेयंती हरिनामा वाटेन कृष्णा पावियंती कृष्णा प्रेम पावियंती म्हणून तांका दीक्ष दिता काय आम्ही कसा पळो का म्हणल्यार जानवी माताना तिगेले तांगेले चांग गुण पळयले वाईट गुण पळयनी त्यांनी डकाइट्स चोर म्हाका चोर वयले ती मिगेले आशिले म्हणून त्या पळयली नी तिने आम्ही अशीची एक उदाहरण काढी ಅಂತ आम्ही कसं म्हणल्यार अंतकून एक पाठ शिकत कसं म्हणल्यार आम्ही अशीच काही ते चोर कशी धावून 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 ती गेला पावनी ते चोर पुरे मूर्तिवंत स्वरूप म्हणून घेवी ಅಂತ आम्ही जाळ मत्सर असल षड्वैरिच क्रोध अजी पूरा मूर्तिवत स्वरूप आमगेले यद्राक केलो पंत संत असता काही जल्लेरी आमगेल मन सांगत काही साधारण एक मनीषू कसं साध्यस आडपडचे नका बा पुरा जण कशी आडपोण गेला रे खैताय असं मन आणतो तशी तशी नाही ते इथे बितना आमक जाय ना आमगेल मन आणतो आम्ही बद्ध जाऊन गेले ती ते षड्वैरी तो आमगेले मन आणतो नमोनवार अनर्थस एक एक पण आमगेल जीवन आणतो प्रति स्टेज एक एक स्टेज आणतो आमगे लाईफ आणतो ये अनर्थ नवे नवे अनर्थ आमगेले ಅಂತ येता कंचे चांग पळेल कुडले आमक ते स्वीकार करूची नक्क दिसता कंचे संत पळेल कुडले स्वीकार करना आणि नमस्कार घालका म्हणून दिसना तांगेल शरण घेवका म्हणून दिसना इथे एक म्हणारी आम्ही लॉकडाऊन जाल्ल्यान ती अनर्थ आम्ही त्यानं प्रति पंते एक एक पंते नवे नवे नमने लॉकडाऊन नवे नवे नमने अनर्थ आजी सत्कड बाहेर येवका जाल्यार आमका शरण घेवका शरण घेतील साध्य ना तेची हंगा ते चोर कशी शरण घेतील कुडले तिने कृष्णाला पावोचे वाट दाखयली तांका तशीच आम्ही शरण घेतली शिवाय आमगेल अनर्थ तो कोण तीन कसं केली म्हणल्यार तांगेल चांग गुण काढले तांगेल ते चर्चे तांगेल ते कामक्रोध मागीर लोभ ते सकड तिने काणगेनी तांगेलेंतू अभय असं भय ना तांगेलेंतू
ते मी त्यांना त्यांनी बाहेर सरलं ते असल काम करू क अभय त्यांनी मागिरी त्यांनी डिटर्मिंड धृत व्रत त्यांनी कशी पण चोरता म्हणायला त्यांनी रात्री हे सगळं त्यांगला छान क्वालिटीस ती काण घेऊन ते कृष्णाल भक्ती तू लगायते कशी प्रभुपादन सांगला प्रत्येक गुण कितीताय आम्ही कृष्णाला डाऊट येईल करणार की डायव्हर्ट करणार की तिथली ताय कंचे गुण चांग गुण नाही आमका कसं आमगेल गुण जावते ते प्रत्येक कृष्णाला डायव्हर्ट करतात डाऊट येईल करतो त्यात आमगेला जानवा मातान केलेलं तशीची एक पंत नरोत्तम दास त्यांनी खेतुरी ग्राम आसूचे चैतन्य महाप्रभुले हिरो भाव जत्तची त्यांनी केतुरी ग्रामांतू फर्स्ट प्लान करतांती महाप्रभुले ये करूक गौर पौर्णिमा ತಂಗೆಲೆ जन्मतिथी आचरण करूया म्हणून अपियरन्स डे ते ऐकून भारी खुश जाता सगळा के घेऊन येता परमेश्वरी दास वृंदावन दास ठाकूर मागीर वीरभद्र गंगादेवी हंग सगळा के घेऊन श्यामानंद पंडित श्रीनिवासाचार्य पूरा जन के घेऊन ही कोण जानवा माता केतुरी ग्राम येता ते येताना सगळे तिक्काची मुखंड करतांती ऊची पळून घेऊ का आमगे सगळे प्रोग्राम पुरा पळून घेत ती प्रसाद करची सोनो स सेट मूर्ती आयला नवीची तांका श्रीनिवासाचार्याक पुरोहित करती ऊची जाव का तांका श्रृंगार सूचक ते पूरा पळून घेता हरी बुद्धवंती जानवा माता तदनंतर आरती जाताची कीर्तन करूया म्हणता कीर्तन जाताना सुरवेरी रघुनंदन येतय रघुनंदन तुमचं ಗೊತ್ತಸ मुकुंद प्रभुले पूतू सानस्ताना दावाक साक्षात त्यांनी तगेले आतान खवैला नरहरी सरकाराले अण्णाल पूतू नरहरी सरकार त्यांनी जानव माता कीर्तन करी म्हणता नरहरी सरकार कीर्तन जाताची नरोत्तम दास ठाकूर हंका कीर्तन करी म्हणता नरोत्तम दास ठाकूर कीर्तन करता भारी चंद तुमच्याकडे ಗೊತ್ತಸ फेमस कीर्तन संका मुन्नाव ते कीर्तन करता जयनीलो प्रेमाधन म्हणे कीर्तनच नव्हे ते त्यांना सांगची त्यांनी जयनीलो प्रेमाधन कोरोना प्रचोर हे न प्रभो कोता आचार्य टाकू भारीच सकडे नांतांती भारी चंद अर्थ ते तुम्ही वैष्णव कीर्तनाची एकावण पळयंती खयस मी गेले अद्वैत आचार्य खयस अच्युतानंद येता अद्वैत आचार्याला पूतू तवे रडता खई चमकल तुम्ही विरह सैसूचे जाय ना म्हणून श्रीनिधी आणि श्रीपती श्रीवास ठाकूर आले बाउंड त्यांनी तशी अन्न खई चमकलो चैतन्य महाप्रभू खई अस तुमगे सकड अदृश्य झाल्यानंतर आमक कोणेही ना म्हणून त्यांनी रडतांती कहा मोरा स्वरूप रूप कहा सनातन कहा दास रघुनाथ पतित पावन कहा मोरा बट जुग कहा कविरा तिथं चंद पद कडेर सांगता नरोत्तम दास पाषाणे कोटी भो माता म्हणजे ಮತ್ತೆ दाडोया म्हणजात मका तुम्ही सकड नक्कील कशी वांचे म्हणून सांगून बळ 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 रडतांती आणि पूर ते विंगड गाव वृंदावनाचे जगन्नाथपुरीचे गौड देशाचे पुरा ಒಟ್ಟು जाऊन इतके सहकार ತಂಗೆಲೆ हे सहकार पळोन पंचतत्वांक भारी खुश होता तांके एक स्पेशल गिफ्ट दिव्या म्हणून सांगून ते जानवा माता आणि पूर्ण नांतांती हे पद सांगून रोण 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 नांताना
साक्षात पंचतत्व ती प्रत्यक्षात ती कोण रघुनाथ दास गोस्वामी मागीर चैतन्य महाप्रभू नित्यानंद महाप्रभू मागीर अद्वैताचार्य श्रीनिवासाचार्य सार्वभौम भट्टाचार्य पूरा कोण सकड त्या लोकांनांतकी त्यांनी पूर्ण ते येतांती भजन एक साक्षात आम्ही तुम्ही कशी पळयता पळय मज्ज मांस जावन समोरचे शरीर घेवन हंगे लोटून आणतांती कितले एक आश्चर्य एक हे पळय कितले रोम उठयता ऐकताना साक्षात देव अपास येऊन नांता तांगेल मध्येंतू खुशी जाता तेन्ना तांकां हर्ष जाता मनान तू भक्ती उठयता पूरा जणे पळयता साक्षात वापास सकडाके पळयता ती तशीची येदे वेळ आसता तांणी येदे वेळ हांगेल ओटून हांचून वापास अदृश्य जाता ती वापास रडता ती सकडी रडता ती तेन्ना जाणव मात सांगता रोणुकांती कोणीय रोणुकांतांनी आमगेल ओट्टासन ती कृष्णाल नाव काडीन ती कृष्णाल नाव काही काढता की खंडित असं त्यांनी आम्ही कृष्णाल नाव पक्कू जाऊन काढली म्हणजे लरी आमकां खंडित तांणी दिसता ती म्हणून ते भजन जाता भजन जावन मागीर ती बण्ण हाडी म्हणटा ती धावालांगार बण्ण घालता ती ताकाडाकड बण्ण घालता ती सकड जावन ती मागीर मस्त काळटे राबता सकडाक प्रसाद करून वांटचे खावचे हेची ती गेले एक भारी खुशी तिका तशीची मागीर कसं जाता म्हळ्यार ती एकदम गौड देशातून वृंदावन येता वापस गौड देशा येता तशी 4-5 पंथ येता मागीर राधा दामोदर देवस्थान आमगेले प्रभुपादान बैसून भागवत बरयलेले पुरा ते आशिल्ले त्यांनी ते जीव गोस्वामीले हेडक्वार्टर्स राधा दामोदर देवस्थान थंय ती जीव गोस्वामी लोट राबते दिकाळ जीव गोस्वामी तिका पुरा दाखयता चैतन्य महाप्रभून खंय ते एकांत बेसचेशिले ते जागो सकड दाखयता तेन्ना ती आमी हांगा एक श्रद्धेर आयकूंक कसं म्हणल्यार प्रति व्रजभूमीक प्रति पंथेतीन दर्शन करता व्रजभूमीक प्रति कण ती पळयत आशिल्ली एक श्रद्धेरी प्रति झाड ते चैतन्य महाप्रभू नांचील जागो हांगा बेशील जागो बैठक प्रति एक रूख प्रत्येक श्रद्धे तांकां पळोवन तांकां नमस्कार करता आशिल्ले अठराशे आमी पळयलें बरी वृंदावन 3 दीस पळयले बरोबर सुत्त काडले गब्बर असो पिल्ल्यान ती मागीर पाणीपुरी केले आनी काही मेळना हांगा तशी न्ही लस्सी पिल्ल्यान ती आमगेल गांवांत पिझ्झा मेळना लोसण पियावन तिले ते खेळले हे खेळले तशी न्ही वृंदावन टूर म्हळ्यार आमी जानव माताजी शिक्का कशी म्हणून सांगून ते जावन ती कसं करता म्हळ्यार नित्यानंद प्रभून ती गेले प्रभून प्रचाराक वत्तान नगर संकीर्तना पुरा वत्तान घालो आशिल्ले एक वांकीचे ब्रेसलेट म्हणटा ते हाताक 2 हाताक नवरत्नाचे ते मागीर नित्यानंद प्रभून ती गेले पतीन घालचे गळे शिवलिंग आशिल्ले मागीर पायाचे रुक्काचे पादूक हे सकड ती जीव गोस्वामीक उपसून दितकय ते जीव गोस्वामी मागीर इथे तुकून ते अनूप गोस्वामी म्हणून एक आशिल्ले ती तांणी ते अपास काण घेता ती तेन्ना तांकां जीव गोस्वामीले तांणीची जप केलेले जपमाळे मेळतकय ते तांतुले ते शिवलिंगनी रुक्काचे पादूक काही चोर वत म्हणून आसा बुकांतू की कोणकी विकली की कशी म्हणून गोतना ते दिसना काय आता तांतू वरलेले जीव गोस्वामी जपमाळनी ते ब्रेसलेट दोन्ही अनुपम गोस्वामीला असकय ते अनुप गोस्वामी आमगेले इंद्रद्युम्न स्वामी महाराज आसन इस्कॉनाचे तांगेल भारी दोस्ती तशी त्या ब्रेसलेटांतले दोन्ही
रत्न नवरत्न खचित ते 2 ब्रेसलेट तांतूळ 2 रत्न एक नीळ आणि एक विंगड कंची एक धवे बण्ण इंद्रद्युम्न स्वामीक दित्तांती ते तुम्ही इंद्रद्युम्न स्वामीला ग्लोरीज ऑफ जानवा माताजी की कंची एक या तशी टाईप गेला मिळता ग्लोरीज त्या लेक्चरांतू तुम्ही पळेल म्हणजे तुमका साधारण एक मुक्काल वाज लेक्चर जाताची ते इंद्रद्युम्न स्वामी दाखयतांती स्वामी महाराज दाखयतांती ते 2 रत्न त्यांनी एक ತಂಗೆಲೇಚಿ ಆಲ್ಟಾರ್ ದವರ್ತಾಕೈ ದವರ್ಲಾಕೈ पूज करताना आरतीने करताकय अनेक त्यांनी ताजे मुद्दी बंदेला तेवे त्यांनी दाखयता त्यांनी पळयंत लेक्चर भारी खुश येते पळका जल्लरी एक भाग्य जाव का त्या मुद्दी त्यांनी घालून दावाल पूज करताकय आणि बाहेरी नगर संकीर्तनानी बुक डिस्ट्रीब्युशन आवताना कशी नित्यानंद प्रभू ते नगर संकीर्तन आवताना घालताशील की तशीची माग त्या घालल्यारी मस्त शक्ती मिळता भितर तुकोनु म्हणून सांगून त्यांनी सांगता असंती ते त्यांनी मुद्दी घालता की त्यांनी घालून दाखयता ती ते लेक्चर पळयले तुम्ही व्हिडिओ आणि त्या जीव गोस्वामीला एक त्या जपमाळाचे एक तुळशी बी इतलोडच ते साधारण एक आवळ इतलोडच तेवे दाखयता त्यांनी आणि त्यांनी सांगता ती sometimes I do my 16 rounds on this single bead म्हणून सांगता त्यांनी अशी करून त्यांनी दाखयलं हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे आय कीप माय काउंट्स ऑन माय लेफ्ट हँड म्हणून सांगितलं 10 वाजता त्यांनी काउंट दवरतांती आणि उज्जवतांती एक म्हणून सॉल राऊंड हे करता काय केलं पण ते पळायन तुम्ही भारी चंद ते तशीची एक पंत जानवा माताजीनं ಹಂಗ ಗೋಪಿನಾಥ ದೇವಸ್ಥಾನ ಅವತ್ತಾನ ತಿಕ್ ದಿಸ್ತ ಕೈಶಿ ಮನ ಅಂತು कृष्ण दिगोस राध बजी सानी मोमन अक्का कसं सांगचिते म्हणून सांगून उत बेसतांतिक रात्री स्वप्न अंतु गोपीनाथ येऊन सांगते वे मक्का निगल राध सानी असं मक्को चिक्की ओढ राधी जाय तशी ती सकडाला सांगून अपास एक ओढ राधिका करती त्या जानवा राधिका म्हणून नाव आजीक ते गोपीनाथाला राईट साइड दवरला मगिरी त्या ओल्ड डिटी हंगा ओरिसा रायनकी जयपूर रायन ओर्नु ತಂಗೆಲೆ अंडर पळोंग घेत सकाळी आता जयपुरा काही की असते तशी वेळ जाल्ले जानवा माता एक दिसू येची गोपीनाथ देवस्थानांतू आरती झाल्यानंतर पक्कन तिगेले वार्ल कृष्णाला अंगा शिरकलेला वेरे जतके म्हळ्यार कृष्ण तीन वत्तान तिगेले वार्ल दोरून ताणतके वच्चू सोणाके म्हूण सांगून ती कृष्णाला वत्ता वच्चून बागेल घालता कृष्ण बागेल घालून सुमार वेळ जाली म्हूण सांगून ते डिवोटीसान पुरा बागेल काढताना ती ना तिगेल बदलाक ते दाबाले साइड अंतू एक बांगरा मूर्ती असकय तशी अनंग मंजरी दावाल लगीची वापस पावली ते देखून आजी काही त्या दावाक अनंग कन्हैयाराय म्हणून नाव लेफ्ट अंतू जानव माता ते अनंग जावन बसल्या मध्यांतू कन्हैया म्हळ्यार कृष्ण त्याकडे राय म्हळ्यार राधाराणी अशी तिगेले आम्ही आजी जीवन चरित्र ऐकलंती आयचे दिसाक वैष्णवत्वांतू दार्ल मनुष्यालोट्टू बल मनुष्याले लेवल एकल्याक केला ಮುಂಜಲರಿ प्रति एक फील्ड अंती सेवेंत जावो मागीर भक्तींत जावो कंचे एक
अकम्प्लिशमेंट म्हणतात साधन जावो की हायेस्ट सर्वोत्तम लेवल भक्तीचे ते साधिसूचे सामर्थ्य ಅಂತ जलरी जावो प्रत्येक एक फील्ड अंती बायलमेनशाक दार्लमेनशाले ಒಟ್ಟು एक स्थान दिवचे कारण म्हणजे ती आमगेले स्पेशल जानवा माता ते देखून आमगेले गौडीय वैष्णव परंपरा अंतू आचार्य आंगेल आचार्य म्हणून सांगतात तिक आयच्या दिसांतू खई ना प्रत्येकांती दीक्ष दिवचेताय आणि देवस्थानाक पूज करचेताय आमगेले श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजी आणि श्रीला प्रभुपादार अन्य मुखार आयिल्यांती इंडियांत कोणी ना आयत म्हळ्यारी तसले कॉन्ट्रोवर्सी सूर जावची नक्का म्हळ्यार कितेरी जाल्यार फॉरेन अंत पुरा बायलमेनशाक ऑल्टर अंतू आरती करच्याक पुरा अधिकार प्रभुपादान दिला सकड सूर केलेले आमगेल जानवा माताजीन ते देखून आमगेल जानवा माताजीक हांव पांय पडतस आमकांय जल्लितले कृष्णाल नाव काणू जल्लितली सेवे दिवन कृष्णाले ते प्रेम आमगेल हृदयांतू उटकोरोका आणि चढ चढ करोका म्हण हांव विनयपूर्वक मागून घेतस ती आजी हांव म्हाका सकी 2-3 जणाले मालगड्यान गेले लेक्चर पळोवन ते तुकून हांगा तुकून पुरा काणू हांव म्हाका गोतशील मट्टाक हांव सांगिलस हे गेले गुरु महाराजाल कृप म्हण लेखतस हांव कसले एक अपराध जाला म्हण जाल्यार अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देवा क्षमस्व पुरुषोत्तम वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः पूरा वैष्णवांक हांव नमस्कार दी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी भारी चंद करून आमका एक्सप्लेन केलं सगळ्यांची कितले चंद करून म्हळ्यारी समज तिगेले तीन केले पुरा दोळा येद्र येईल आमका भारी खुश जाली कोणा काही कसले प्रश्न निमगूच असले निमगू येत आणि काही टाइम असल्यार चंद कोण तुम्ही सांगता आशिल्ले चेड आनी एक फाटी करूया हरे कृष्ण मथुरामाचे उलयता सर भारी लायकून सांगले जानवी माताजीन जननी माताजीन जानवी माताजी ಬಗ್ಗೆ जाल्यार एक हंतू आमी जानवा माताजी जीवन चरित्र एक हे करता म्हळ्यार शरीर डिफरन्स आता साधारण वैष्णव संप्रदाय अंतू भायल मनशाक आश्रम रापचिकी रईट ना आता विंगड कंचे मिशन अंतू पुरा सकड बायल मनशाक रापचिकी बायल मनशान या करचिकी बायल मनशान व्यास स्थानारी सांगचिकी ना ह्या सकड अवकाश आसा जाल्यार आमी आमगेल साधनेन आमगेली बायल मनशा म्हळ्यार एक शरीरा भेद नाशी गौरव मेळटा म्हळ्यार एक जानव माताजीन दाखयल्ले आमी साधारण आमी स्त्री आमकां रायट ना आमकां इस्कॉनांतू देवस्थाना राबच्याक आमकां अवकाश ना आमकां ब्रह्मचारीले हांतू थंय वचच्याक येना म्हणून प्रभुपादान मस्त स्ट्रिक्ट केला म्हळ्यार आत्ता कलियुगांतू तसल मेंटालिटी ना आमगेल तसल साधन प्यूर ना आमगेल प्यूर माइंड ना म्हणून आमकां प्रभुपादान मस्त स्ट्रिक्ट केला जाल्यार जानवी माता तितले शुद्ध तितले साधन तितले म्हळ्यार दीक्ष दिवची समितीक तितले रायट दिलेले पुरा तेन्ना भक्त लोक तितले रेस्पेक्ट दिता आस म्हळ्यार ती कितले ग्रेट आस म्हळ्यार आमकां मनावता जननी माताचे भारी लायक सांगले आमी तितले तशी साधन केल्यार खंडीत आमकां तसल रेकग्नाइज देव दिता गुरु दिता भक्त लोक दिताचे म्हळ्यार एक एग्जाम्पल दिले माताजीन हरे कृष्णा थँक्यू माताजी